मतलब रा है, मोह है जणा हगळा ही नेड़ा खांचे, प्रेम वे जणा हगळा ही नेड़ा खांचे। एक बेटो कलेक्टर बणे जणा कित्ता जणा गर्व करे, मारो भतीजो बणे, आगो ही लागो, ओ मारो भतीजो। जाति मिलगी वे तो के, अरे सा, ओ तो मारे खास। ईको गांव, ई दादा, मारा दादा तो एक गांव उठ्योड़ा, ठीक है, अठे ढबगा र मैं धके जाइल गी परा। मारे घरनो निकले साहब, मारे तो कणगती बुआर है। वो कलेक्टर बणे जणा इतो नेड़ो आपां हंप करां, मोह करां। यार, बो ही जे साहब कुंटल खान डोडिया में पकड़ीजगो वे तो नहीं हो, आगोड़ा ने के, ओ, जाणो कोनी काढ, किरा रे? बिण ठा पैसा माथे आपां रहता फेर, किरा दो-तीन बार पूछी, घणो ही हाव नेड़ो है, आधार कार्ड मिले, राशन कार्ड मिले, फिंगरप्रिंट मिले, तो के किरा रे? वो के बस पूर्वापार दो ही तो हूँ। थूं है कई रे राती आंख्या रा? बिण दाखल ही क्यों वो झिलगो? यार वो ही कलेक्टर बण गयो, हगळा ही बूकिया ताणे, ओहो, देखो, महाराज साहब, कोटा बूंदी कलेक्टर ज्वाइन करियो। बिण ठा कणे कणे दे 20,000, हाँ जी। और दुनिया में इतो स्वार्थ है। सेठ जी रे कोई बच्चो कोनी हुयो, सेठ जी जाई और बाबूजी विष्णु महाराज ने पूछ्यो, बाबूजी, मैं धर्म घणो ही करां दोनों जणा, दुकानां में धन दौलत घणो ही है, धंधो घणो ही, रिजक घणो ही है, लेकिन मारे राशन कार्ड में तीजो नांव कोनी। बाबूजी थे थोड़ो हथाली देखन बताओ ना, माने पुत्र योग है कि नहीं है? बाबूजी जाणकार हा, हथाली देखर कह्यो, सेठां, आपके 45 साल की उम्र में पुत्र योग लिख्योड़ो है। कियो पक्को? हाँ पक्को, थारे घर में थाली बाजी। अरे का केवे हथाली आलिया। पण सेठां, बीचे थोड़ो टंटो है। बोले, बाबूजी, टंटो कांई, कोई आटा रो लोयो बणार कोई पिंडियो मेलनो, तीन गेला फंटे जटे मटकी में? कियो नहीं। जण कोई कुंकू काजल टिकिया मेलनी? कियो नहीं। कोई रातो कपड़ो मेलनो? बोले, नहीं। कांई करणो बाबूजी, थे केवो जको करने तैयार हूँ, लेकिन घर में थाली बाजनी चाहिए। बाबूजी तो जाणकार हा, सिद्ध पुरुष हा, कह्यो, सेठां, ज्यूं ही बच्चो जलमे, उण दिन हूँ थाने घर छोड़नो पड़े 12 साल तक। 12 साल बेटा रो मुंडो नी देखो तो बेटो जीवतो रेवेला, अर मुंडो देख लियो के तो थे जावोला के वो आवे जको जावेला। 12 साल मुंडो नी देखणो। कियो ठीक है, कोनी देखूं। पक्को राशन कार्ड में तीजो नांव चढ़ जाई? बोले, हाँ, थारा कर्म पुत्र योग है। अबे साहब, किया करे, संतां रा वचन अटल विया करे। संत ब्राह्मण का वचन अटल वे, के तो केवे ही कोनी, केवे जकी बात होळे आना खरी केवे। अनु सेठ जी रे घर में थाली बाजी, सेठ बाजार में दुकान करे, बाने हमचार करिया थारे घर में बेटो जलमियो। सेठ जी तो बा महाराज री बात याद ही, उठू थैलो पैक करियोड़ो। बड़ी खाटू रेलवे स्टेशन माथूं मद्रास री गाड़ी पकड़ ली। हेठाणी ने कागज लिख दियो कि कठे ही ठंड लाग जाला, ध्यान राखजे, हूँ 12 साल पाछो आऊँ कोनी, रुपया टका है जका फलाण जी ने दियोड़ा बठूं लेती रही ना, ईरो जाबतो राखी ना, 12 साल बाद में हूँ घरे आऊँलो, जिते ईने कूकरिया ने मोटो कर। 12 साल वेगा, दिन निकलता कांई ठा पड़े। 12 साल को टाबरियो वेगो, 6-7 बरो वियो जण हमजणो वेगो, वो रोजीना परेशान करे, मम्मी पापा कहाँ है? आ जाए। 12 साल को बच्चो वियो, जिद करियो, मम्मी, तू 5 साल वेगा मने पोटाई पोटा ने केवे, आ जाए, आ जाए, पापा रे थारे कांई कटा वियोड़ा, कांई लड़ाई वियोड़ी है? रोजीना फोटो देख देख पोटावे, पापा, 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 पापा घरे क्यों नी आवे? या तो पापा रो पतो लिख कागज माथे, हूँ जाऊँ लेन आऊँ, या थूं कठूं टेलीफोन करन माने बुला, मैं पापा बिना कोन रहूं। अबे साहब वो बच्चो परेशान करी उण सेठाणी ने, सेठाणी बच्चा माथे गुस्सो करियो, अर कागज माथे पतो लिख दियो, जा तेरा पिताजी मद्रास साहुकारपेट में 345 नंबर गली रे में चौथी दुकान करे कपड़ा की, मिलिया। वो कागज पतो लिख्योड़ो, चिट्ठी घाली जेब में और डेगाणा रेल चढ़ गयो मद्रास की। 12 साल हूँ बच्चो जावे आपरा पिताजी ने लावण वास्ते, उन्नू 12 साल पूरा विया, सेठ जी आवे आपरा बेटा हूँ और सेठाणी हूँ मिलणे वास्ते मारवाड़, अर बच्चो जावे मद्रास। ए तो गाड़ी चढ़े अणनू, अर बे गाड़ी चढ़े बणनू। जोग संजोग देखिएगा, राजस्थान हूँ बारे पूना सतारा में दोनों गाड़ी चेंज करने रुकिया रात री 2 बजिया। सेठ जी गाड़ी चेंज करे जोधपुर आली, अर बच्चो गाड़ी चेंज करे मद्रास आली, रात री 2 बजिया। सुनसान प्लेटफार्म माथे सब सूता, एक सेठ और वो बच्चो जागता। सेठ विचार करियो, गाड़ी है 1.5 घंटो लेट, अठे बैठा बैठा ने खावे माछर, चालो कठी धर्मशाला में पंखो चले तो आराम करां। सेठ गया धर्मशाला में, मोटो कमरो, यात्री सूता, बीचे मिनख मावे जिती जगह, लगायो चादरो और सेठ जी खूंटी खांचर 2:30 बजे सोईगा। बच्चो विचार करियो, आपां क्यों माछरां रे बीचे रात रा परेशान हुआ, आपां ही चालो कठी धर्मशाला में सो जावां। अंगोछियो खांधा माथे नाख्योड़ो, अर बच्चो घूमतो घूमतो उणी धर्मशाला में, सेठ रे जोड़े बच्चो मावेती थी जगा, अर वो बच्चो जार आपरे पिताजी रे जोड़े। जाणे दोनों ही कोनी, ओ इने नी जाणे, ओ इने नी जाणे, लेकिन बाप बेटो जोड़े हूता। संजोग देखेगा परमपिता परमात्मा को योग मिलणे को। रात री 3 बजी, अर बच्चा रे पेट में मरोड़ो चाल्यो और मरोड़ो हालता ही साहब दर्द उठ्यो, दर्द उठता ही बच्चो एकदम चिल्लाट्यो। रात रा बच्चो रोवे जणो भुरुंगो कड़ो रोवे, आड़ोसी पड़ोसी उठ जावे, सुबह पूछे रात भण्या कांई, धनगोळा टळगा कांई, रोवतो घणो। अब उठे धर्मशाला में कुण भाणिया री हाक पूछे साहब? रोयो बच्चो, लातां पटके, एक लात सेठ जी रे लागी, सेठ जी री नींद खुली। सेठ कहे, किरो रे, नींद खोलने में तो राती आंख्यां रा। किरो उठ कुण बतावे साहब, किरा आधार कार्ड पड़िया जेब में? वो बच्चो खांगो, बाबो ठोक सके। किरो है, कुण को है? बच्चो रोयो, सेठ जी ने आयो गुस्सो, सेठ जी बढ़िया डीपो डूको बणायो, अर पेट रे माथे एम्पर मूको। साहब, एड़ो बॉक्सिंग ठोक्यो जठे दूखतो जठे ही। कोई देखे पैरासिटामोल री गोली ठेकी है। एकदम 650 mg रो वो डूको गियो पेट माथे, दूखती जठे ही लागी, अर बच्चा ने एकदम शांति हुई, नींद आयगी। अबे साहब दर्द है, कोई मिस कॉल करे तो आवे कोनी, पाछो उठ गो बतो। दर्द उठ्यो, बच्चो रोयो, सेठ जी तो मुको बणायोड़ा ही हूता। दे बटीड़। एक न दो न सात न आठ, आठ मुका ठोक्या जिते मिनट वेगा 48, गाड़ी चूगी। दोनां री गाड़ियां निकळ गई। सेठ विचार कर्यो रे, थारे कारण म्हारी गाड़ी चूकी रे। पकड़ नेड़ो न, किरो रे? कठा को है? कुण को है? किस्यो गांव थारो? बच्चो धूजे साहब, बकरी वाला भेरूजी रो बकरी धूजे ज्यों। बच्चो के, ओ बाबो ठोक्या मने रात रा। सुबह दिन उग्या बीने पूछे कठा को है? वो बच्चो रोतो रोतो थर थर कांपे भी सेठ जी रो मुंडो देख परो न कियो, राजस्थान को हूँ। राजस्थान को नाम लियो और सेठ जी अपणे ही तायगी रे, अपणा एरिया को टाबर, अपणा राज्य को टाबर, राजस्थान में बुलान कियो, बेटा, राजस्थान में किरो है? नागौर जिला को हूँ। नागौर को नाम लियो और सेठ जी रे एकदम प्रेम बापरगो, घट में दया आ गई। अरे रा रा, जुलम कर दिया, RJ 21। अपणा जिला रा टाबर ने काऊ ठो दियो बेटा, नेड़ो बुलान डाढी पंपड़ के नागौर में जायल तहसील को हूँ। अच्छा जुलम कर दिया रे जुलम। थारा भला वे, अपणी तहसील का टाबर ने काऊ ठोक दियो 2 बजे। नेड़ो बुलान कियो, जायल में फिरोजपुरा को। अरे थारा भला वे, थारा अपणा गांव को टाबर है बेटा, फिरोजपुरा में। नेड़ो बुलाई, अपणे ही ताई एकदम आपरा गांव रो नाम हुणता ही अपणे ही ताई। बारवास में आपां ने कोई पूछ ले किसो गांव, जण केवे सा नागौर, जण अपणे ही तावे के नी आवे, भले वो डीडवाना देख लो, धनकोली मोलासर कोई, पण आपणा RJ 21 को नाम लेता ही बेटी एकदम यूं जोश आवे, अपणे एरिया को मिल गो, उठ पछे दो तानसेन फोकट में ला सका हामली दुकान में तो। हट, जाणे कोनी 21 है। RJ 21 कोई ट्रक मिल गई वे तो कई दूर मोटरसाइकिल लारे दूर ना पड़ी, मैं सिरमट चौका लियोड़ी। अरे अपणे एरिया की ट्रक जावे देखो। इतनी अपणे ही तावे बारवास में। मोह करे लोग, प्रेम करे। पूछ्यो फिरोजपुरा में कीको है? वो बच्चो रोतो रोतो कहे, रिकपचंद जी हेठा को हूँ। अरे थारा भला वे, थारा रिकपचंद जी रो, वो तो म्हारो। अरे म्हारा टाबर ने कौल ठोक दियो, केड़ी करी है? बच्चा ने बुलाए परो सेठ छाती रे चेपन केवे, रात म्हारे बेटा रो पेट कोड़ो दुख्यो, हैं? रात म्हारे बेटो रोयो कोड़ो, थारा भला वे, 20 मुका ठोक ठोक बगनो कर दियो बापड़े ने। हैं? कर दियो निंगली अखबार वेज्यो। हेंग रात ठोक ठोक लुळाई दियो, ईडाणी वेज्यो। अबे के म्हारो, ये दुनिया है म्हारो, स्वार्थ, ओ म्हारो, म्हारो शब्द लागे, बठे स्वार्थ आ जाया करे। ये भगवान परमपिता परमात्मा केवे स्वार्थ, दरियाव जी महाराज कह्यो, तन मन माता पिता सुत भ्राता सब स्वार्थ रा नाता। गुरु तारण तिरण तुम दाता ज्यारो चार वेद जस गाता। भवजल भरियो भारो, मन सूझे कोनी किनारो। गुरु घट में दया विचारो, मैं डूब रह्यो मझधारो। आप लियो अवतारो, जीवां ने पार उतारो। मन आयो भरोसो भारो, नहीं छोड़ूं ना शरणो तुम्हारो। तन मन धन सब थारो, प्रभु शीश काट लियो म्हारो। जन दरियाव राम पुकारो, मैं चरणां रो चाकर थारो। बाबूजी 20 मिनट राम राम करो, मैं बाजार में दुकान में, नेड़ी दुकान अबार आयो। फाटोड़ो चिरमट रो कट्टो लेन गयो, महाराज रा 3500 रुपया रा बूट कट्टा में घाल दिया। अबे साहब बाजार में जाए परो न कोई भाई ने पूछ्यो, भाई साहब 3500 रुपया रा बूट है, 200-300 में लेवो कांई? कोई खेड़िया सांगे ने पीरियोड़ो मन में विचार करियो, पगरखियां में रोजीना कांटा भागे, 3500 रुपया रा लिखतरा 300 में देवे। अब 300 रुपया कने रोकड़, भाई टिक्यो 100 ग्राम दाखां अर काजू अर बिदामां, अर 3 किला ले लियो दूध। आयो और महाराज रे बणाई बढ़िया खीर, काजू दाखा बिदामा नाख दी पूरी, क्यों बापोती री कमाई न जको। बढ़िया बणाई महाराज रे रड़ाई परी खीर, आ जाडी जट, अर भरियो महाराज रे मोटोड़ो बाटको, बाटको भर अर महाराज ने कियो, बाबजी रसोई अरोगो। जियां ही महाराज रसोई जीमण लागा, खीर पीवण लागा, घटाघट करे, बढ़िया स्वादिष्ट खीर बणी। खीर पीगा, पीता ही वो चेलो पूछ्यो, महाराज रसोई कियां बणी? महाराज के बेटा आनंद आईगो। वो चेलो के बाबजी थांका चरणां री कृपा है, थाने कर दिया रामदेव रा जाऊ जेड़ा। जिते महाराज हमज्या कोनी, लखिया कोनी, हां, उलबाणो कर दिया। कियो बाबजी थांका चरणां री कृपा है। महाराज रसोई जीमर बारे आया, बारे आर देखे तो पगतिया माथे बूंटिया कोनी। चेला, मारा बूंट कोनी दिखिया। कियो बाबजी पीगा। कसो ही कोनी छोड़ी लारे, डकार ही कोनी यार। कियो ठा काई हुयो? कियो बाबजी बता खीर केड़ी पी, मैं कोई नरगा में थोड़ी ढूकोड़ो। हां तो गांव किसो अमरपुरो मुसाणा गिरा का गया ना, लिखता रहूं काम चलाऊं। न्याल कर दिया, थे आणो मारे खीर 2 दिन और हजी हाल। काई ऊनी कर कर पीऊं 3-4 दिन, मंटा याला में खराब कोनी हुआ। जण महात्मा के चरणां में राखो माने, सुख चरणां को है साहब। माता पिता सुत भ्राता, ये सब मतलब रा नाता। सज्जनों, संसार में दिखे जका सब स्वार्थी है, नी दिखे जका हाचा है। दिखे जका सब मतलब रा है। कोई केवे मारे 10,000 फ्रेंड, कोई केवे मारे 50,000 फ्रेंड, 50,000 काम कोनी आवे। कोई कांकड़ में ठोक्या वे तो नहीं तो इंस्टाग्राम छुड़ावे ना फेसबुक छुड़ावे। हां, घणा ही 5000 फ्रेंड है फेसबुक माथे, पण साहब छोटी खाटू रा बाजार में कूटे ना, 5000 में एक ही मोबाइल बारे कोनी निकले। है ठोक्योड़ा री फोटो चढ़ाओ तो नीचे कमेंट आई, वेरी नाइस। थने ठोक्यो भूंडो कड़ो रे जीवड़ा। ये सब लावा लेवणिया है। इसलिए विश्वास करे भगवान पर, ये सब स्वार्थ रा है।